बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। दुआ त कयूं त तव्हां जिते बि हूंदव ख़ुशि हूंदव, आबाद हूंदव। असां वटि बल्ला साईं जा रह में करम आहिनि। अॼु असां ठाहे रहिया आहियूं सैंडविचिस। त जी हा, बिल्कुलु ई सैंडविचिस असां घर में ई ठाहिया आहिनि। हीअ खाइण में ॾाढा मज़ेदार आहिनि ऐं ठाहिण बि ॾाढा आसान। हिनखे असां पचाईंदासीं मशीन में। अगरि तव्हां वटि सैंडविच मेकर न आहे त का ॻाल्हि न आहे, हीअ तव्हां तए ते पचाए सघो था। थोरो घी लॻाए करे ब्रेड खे पचाए सघो था। अचो तव्हांखे ॿुधायूं थी मज़ेदार ऐं सिहतबख़्श सैंडविचिस कीअं था तयारु थियनि। सभ खां पहिरीं मां ब्रेड वरिती आहे। पंहिंजे घर जी ज़रूरत जे मुताबिक़ मां उन मां स्लाइसिस कढी करे ॿाहिरि रखिया आहिनि। हुन खां अलावा मूंखे घुर्बल आहिनि पटाटा। मां 1 किलो पटाटनि जो बॉइल करे छिले करे ॻारे हिते रखियो आहे। उन खां अलावा मूंखे घुर्बल आहे मुर्गी चिकन जो बि मां 1 किलो खयूं। उन्हनि खे बि चङी तरह ॻारे करे उन मां अढी धार करे छॾियूं। उन खां अलावा मूंखे घुर्बल आहे शिमला मिर्च स्लाइसिस, सना सावा मिर्च, सावा धाणा ऐं 1 प्याली बसरनि जी। मसालनि में मूंखे घुर्बल आहे 1 चमचो लूण जो, 1 चमचो ॻाढ़ा मिर्च, 1 चमचो सावा धाणा ऐं 1/2 चमचो हेड जो। ॿिया मसाला मूंखे घुर्बल आहे केचप असांजे घर में पसंदि कयो वेंदो आहे। मायोनीज़ बि मां लॻाईंदसि, असांजे घर में पसंदि कयो वेंदो आहे। उन खां अलावा शिमला मिर्च ऐं वंगो उहे बि मां यूज़ कंदसि हिन सैंडविचिस खे ठाहिण लाइ। सभई शयूं मां रेडी थी करे छॾियां। सभई शयूं असांजूं रेडी आहिनि। अचो त हाणे असां पंहिंजा सैंडविचिस ठाहिण शुरू कयूं। सभ खां पहिरीं हिकु बाउल में मां सभु पटाटा थी विझी छॾियां। हीअ पटाटा चङी तरह ॻारियल आहिनि। हिननि पटाटनि खे मां कुटे वठंदसि या मैश करे वठंदसि। हिन पटाटनि खे कुटण खां पोइ हिन में असां विझंदासीं चिकन खे बिल्कुलु ई मां तंदू करे छॾियो, हनियूं हिन मां कढी छॾियूं हुयूं। उन खां पोइ मां विझंदमि 1 प्याली बसरनि जो पाणी चङी तरह नूपूड़े कढी वठिजो। उन खां पोइ असां विझूं था सावा मिर्च, सना कटियल आहिनि, सावा धाणा इहे बि सना कटियल आहिनि। मसालनि में असां विझंदासीं 1 चमचो लूण जो या ज़रूरत जे मुताबिक़, 1 चमचो ॻाढ़ा मिर्च या ज़रूरत जे मुताबिक़, 1 चमचो धाणा सुका धाणा पाउडर ज़रूरत जे मुताबिक़ ऐं 1/2 चमचो हेड जो। हिननि सभिनी शयुनि खे असां चङी तरह मिक्स करे वठंदासीं। सभिनी शयुनि खे चङी तरह मिक्स कजो त चिकन जेको आहे सनी तंदुरुनि वांगुरु आहे, त उहो चङी तरह सॼे पटाटे में मिक्स थी वञे, किथे घटि वधि असांखे खाइण में महसूसु न थिए। इन करे हिनखे चङी तरह सभिनी शयुनि खे मिक्स कंदासीं। चमचे जी मदद सां ई मिक्स थी वेंदा। हिन सभिनी शयुनि खे मिक्स करण खां पोइ असां हिकिड़ो स्लाइस ब्रेड जो खयो आहे। हिन ते मां केचप बि लॻायां। अगरि तव्हांखे पसंदि आहे त लॻाइजो, अगरि न आहे पसंदि त न लॻाइजो। असांजे घर में केचप पसंदि कयो आहे वेंदो आहे, उन करे मां हिनखे केचप लॻायो आहे। हाणे मां स्लाइसिस ते पंहिंजो ठहियलु जेको मसालो आहे पटाटनि ऐं मुर्गी जो उहो लॻायां थी। तमामु घणो बि न लॻाईंदसि, तमामु थोरो बि न लॻाईंदसि, पर एतिरो लॻाईंदसि त जीअं सॼी ब्रेड कवर थी वञे। कुंडू चङी तरह हिन जूं मां फिल कंदसि। ॿिए स्लाइसिस ते मां मायोनीज़ बि लॻायां। मायोनीज़ असांजे घर में पसंदि कई वेंदी आहे। अगरि तव्हांजे घर में पसंदि कई वञे त लॻाइजो, न त तव्हांजी मर्ज़ी आहे। हिते मखण बि यूज़ करे सघो था, चीज़ बि यूज़ करे सघो था, त उहा तव्हांजी मर्ज़ी आहे। मायोनीज़ लॻाइण खां पोइ मां हिते वंगो खयो आहे फ्रेश। हुनजा 3 स्लाइसिस जेतिरो मूंखे पसंदि आहे। तव्हांखे जेतिरो पसंदि हुजे, अगरि लॻाइणु चाहियो त बि तव्हांजी मर्ज़ी आहे, न लॻाइणु चाहियो त बि तव्हांजी मर्ज़ी आहे। मायोनीज़ वारे स्लाइस सां मां हिनखे कवर थी करे छॾियां। अहिड़ी तरह मां ॿियो ब्रेड खयो आहे। हिन ब्रेड जे स्लाइस खे बि मां केचप बि लॻायां ऐं हिन ते पंहिंजो आलू वारो पटाटे वारो मसालो बि लॻायां। हिनखे मां अहिड़ी तरह लॻाईंदसि त जीअं कुंडू वग़ैरह सभु फिल थी वञनि। ॿिए स्लाइस ते मां वरी मायोनीज़ बि लॻायां ऐं हिन जे मथां असां रखी था छॾियूं हिकिड़ो शिमला मिर्च जो स्लाइस। शिमला मिर्च बि खाइण में बचण खां पोइ ॾाढो सुठो लॻंदो आहे। हिनखे मां रेडी करे छॾियो आहे। अहिड़ी तरह मां पंहिंजे घर जी ज़रूरत जे मुताबिक़ सभु ब्रेड स्लाइसिस रेडी थी करे छॾियां। हाणे अचो त असांजा ब्रेड सैंडविचिस तयारु आहिनि। अचो त असां मशीन जी तरफ़ हिनखे खणी हलूं। मशीन खे मां ऑन करण खां पहिरीं, गरम करण खां पहिरीं हिनखे थोरो ऑइलिंग थी करे छॾियां। हिन सां ईअं थींदो त ब्रेड जेका सफ़ा ख़ुश्क थी वेंदी आहे, पचण खां पोइ सफ़ा सुकी वेंदी आहे, त उहा थोरी नरम रहंदी। क्रिस्पी त हूंदी पर थोरी नरम बि हूंदी, जीअं तव्हांखे खाइण में मज़ो अचे। हिते तव्हां कुझु बि लॻाए सघो था, गिहु मखण, पर मां हिते कुकिंग ऑइल जेको असांजे घर में यूज़ थींदो आहे उहो ई लॻाए रही आहियां। हिन ते मशीन ते संधा ठहियल आहिनि, निशान ठहियल आहिनि। तव्हां हुन ते पंहिंजी ब्रेड लॻाए छॾियो। अहिड़ी तरह ब्रेड जे मथां बि असां थोरी ऑइलिंग करे था छॾियूं।
मशीन में सिर्फ़ु हिकु ई बटण आहे ऑन ऐं ऑफ जो। तव्हां ऑन कंदा त जॾहिं पची वेंदा 2 खां 3 मिंट जे अंदरि त पाणी ऑफ थी वेंदी। ॾिसो असांजो बटण ग्रीन थी वियो आहे त असांजा स्लाइसिस पची विया आहिनि। सैंडविचिस बिल्कुलु रेडी आहिनि। अहिड़ी तरह मां पंहिंजे घर जी ज़रूरत मुताबिक़ इफ़्तार जे लाइ सभु स्लाइसिस पचाए थी वठां, सभु सैंडविचिस पचाए थी वठां। अगरि तव्हांजे घर में मशीन न हुजे त हिनखे तव्हां तए ते पचाए सघो था। जहिड़ी तरह तव्हांजी दिलि चए हिनखे सर्व कयो। जहिड़ी डिज़ाइन में तव्हां हिनखे सजाइणु चाहियो ठाहे रखिजो। ॾाढा मज़ेदार थींदा आहिनि, खाइण में ॾाढा टेस्टी हूंदा आहिनि। उमेदु था कयूं त अॼु जी वीडियो तव्हांखे ॾाढी वणी हूंदी। असांजे चैनल खे लाइक कयो, सब्सक्राइब कयो ऐं वधि खां वधि शेयर कयो। असांखे ज़रूरु कमेंट कंदा कयो। असांखे तव्हांजे कमेंट्स जो वधि खां वधि इंतज़ारु हूंदो आहे। वरी मिलंदासीं की ॿी प्यारी मज़ेदार सिंधी रेसिपी सां गॾु। सिंध सलामत, साथ सलामत। अस्सलाम वालेकुम, अल्लाह हाफ़िज़।